जोहार, ओ लग्गी। इन्ना ऑनलाइन क्लास नना गे एन प्रयास नंजकन, यूट्यूब लाइव क्लास होआ गे। पहें कुछ तकनीकी गड़बड़ी मंजा केरा। ई तकनीकी गड़बड़ी मंजा केरा, इन्ना मंजा केरा कि एकासे मानी ऑनलाइन क्लास चालू दी नंजकम, आ बारी दी लाइन खंडरा केरा। फिर नना हेलरकम, फिर लाइन खंडरा केरा, काना बरना मना हेलरा ती जरा सा हड़बड़रकम केरकम एम हूँ, और ऑनलाइन क्लास जरा सा मना पोल्ला लग्गिया। ती जरा सा डिस्टर्बेंस मंजकी रई इन्ना, नेला इदिगे सॉर्ट आउट मनो कालो। पहें नेला एन यूट्यूब नू लाइव क्लास संगे ओन्टा गूगल मीट नू नना बेद्दन। नेला नू एन जो क्लास जे रई, हनी कुँड़ुख़ गही, एन गूगल मीट नू होनेन। और इदी करन चड्डे एन होरमर ती बिनती नन्दन कि होरमर तंग्है जीमेल आईडी एंग्है गुसन तइयोर चिओर। अदिगे लिंक डिस्क्रिप्शन नू चिचका रई, नीम असन हूँ काला ओंगदर। डिस्क्रिप्शन नू ओन्टा फॉर्म हूँ रई, हनी गूगल फॉर्म रई, आ अइय्या नू नीम काला ऑनलाइन भरा, और कुछ मल समझ नू बरो होले एंग्है गुसन ईमेल ननके चिके एंग्है गुसन। एंग्है ईमेल एड्रेस रई pankajsirclassroom@gmail.com। अदिगे हूँ एड्रेस किया चिचका रई, नेला याद ननके 10 बजे ती, 10 बजे ती 11 बजे गूटी ऑनलाइन क्लास होन गूगल मीट नू। गूगल मीट निंग्है ऐप नू इंस्टॉल नना लोहा, और एरा हूँ लोहा यूट्यूब नू कि एकासे एकासे चलवाना रई, और अन्ने लेखा ई लिंक नू बस चले कालके नीम हुरमी चीज मनते चले कालो, यस यस ननते चले कालके, या ज्वाइन ननके क्लास मनो कालो। नेला 10 बजे गूटी एंग्है असरा एरके, नेला 10 बजे नाम गूगल मीट नू ख़क्खरोत नाम। लेकिन ती दव माख़ा।